बुढ़िया के ना अपना मन से कुछ बुझाते नहीं खे। हाँ बुढ़वा पे तो कि पागले हो गइल बना। मेहरारू होते हुए पतो कुल से आके कहत ने ऐसा बोलत रहनु कि गुस्से आ जाते हम करा के देखिए के ऐसा छिछोरापन वाला हरकतें करता नहीं बुढ़ऊ। हमनी के कहत नहीं खाना दो, हमनी से कहते कपड़ा फींच, हमनी से ऐसा बात कहते कि कहे लायक नहीं। वैसा ससुर कौन होला? बुढ़वा जितना बूढ़ होता उतना बता सठिया गइल बाटे। हम वही आखी देखे का मिलत नहीं करा के जेने से तेने बिना मतलब हो के आके बोलत रहे पता ही का करत अड़ू। एक तो बोलहुम के से ला शरम नहीं कलात कि बेटी लेखा बाड़ी सन। अब केने से आवते होई हन के उहे रहनिए बाटे। अब मोटकी भी खा के उलट जेती बथानी पे इ ने मरद के संभाली। दिन पे दिन एक लोग घर के इतना रहन खराब होल बा कि का कहल जा। हम जानती ऐसना घर में आको ना तब बियाह ना करती लोग। कबे ले कहतनी कि कहाँ दिया तो तू होने मुँह का घुमौले बड़े सुन ना बैठ हम कब काटत नहीं राव काटे के उम्र बा कि काटम दांत बहर गइल बा। हमरा से का लागत नहीं छोटकी रहो से सटबो करी। हमरा तो बोलिए रो बर्दाश्त ना होई, हार्डे फेल हो जाई हमर बोली से। नहीं जानो तो अब बोली। ओहो हमार जियल हराम हो गइल बाटे। हम अच्छो बात कहत नहीं तहनी का बुरा मान जातड़ी सन। अरे कहत नहीं कि तनी प्रेम से बोलेला तनी बतियावेला। हम बूढ़ बुजुर्ग भइल रारू उम्र बाटे प्रेम से बतिया वाला। अब बोली तो का अब हम का हमरा के काटे सन बोलबू का? हां तो रारू मेहरारू थोड़ी हई हम कि हंसना भी क्या जिन आँखों में पानी न हो। बाप हो बाप जवानी में बुढ़ऊ का करत हो? जवानी नहीं जिनके आँखों में पानी न हो। मनु का कहल चाहतनी बोली मुंह खोल के का कहल चाहतनी? हाँ बोली। अरे टूट जाएगी हर हथकड़ी टूट जाएगी हर हथकड़ी। अच्छा प्यार कर ले घड़ी दो घड़ी हो मितवा बस गटाई फंस गई। तेरे बिना लागे नारी जिया। ए बाबूजी ई मम्मी जी से गाना सुनाई थी तो कितना तरक्की भई रही था आगे। हमनी से सुनाले कोनो फायदा बा? अब बोली ना भाई हमारा उसे का जरूरत बा तो कहते न बनी हमहू क्या कहतनी बोली। अच्छा सुना हमरा से मिल जुल के रही तो तारा कौनो चीज के दिक्कते ना होई। कुल चीज तारा कहे जब पेंशन पावतन तो तोरे के दे देते हमें कौन बड़ बात। मनु का चाहतनी लोग लाठी से मारतनी का? सेवा सत्कार नहीं करत, खाना बना के देते बानी, कपड़ा उपड़ा फींचाते बा। अब का चाहतनी? अरे अब को अरे सुना नहीं आओ धीरे से चला बड़ा एकदम अच्छी बिया ई लाइन पर नहीं दा कनेक्शन है तार काट दे बुढ़ऊ तार बोर्डे फ्यूज हो जाई। जानत नहीं खा हमरा के आवत नहीं जैसे मुंह में दांत नहीं के मुच्ची औरत आवत नहीं के ऐसे वैसे बतिया। जानत नहीं कि छोटकी चिकन चिकन बतिया वाला पकौड़ी लेके खिया वाला हम जानत नहीं कि बुढ़ऊ आवाज साजी खान खाना देतन तारा के। से डर बना भसुरा से लजबा दिल बनहर के यार सड़िया जब जब पेनी सुते खाती तर से बतार सड़िया जब हम पेनी आ सोही में देले रहता का केने कावन चीज देताटे हो? अरे ना गाना हाजी मम्मी जी देले बनहर के यार सड़िया जब जब पेनी। ओए अरे मार जाने गाना पगाना निकलल बाटे उड़ान पुरान गाना तू लगलू। अरे पुराने गाना त का जी बड़ी अच्छा लागेला जन्नी का त मुगल बा मुस मुगल बा का हो महकताटे बे रउआ त एकदम का कहीं का जाने कैसन ना खरे। दुगो ढील देखा ना कनिया में आई हेने आई आ गाने ना सुने के बा हम गाना सुनावतन। चल हेने पीछे आओ गाना सुनावतन हम गाना सुनावतन। रउआ इतना बढ़िया गाना गावे इन के हमर पेटे ना भरला सुनला सही जान जाई। कौन सिंह के गाना निकलल बा हो नए नए कटहर वाला कमरिया भइल बा कटहर। कहां से सुन के आगुनी जी? मार मच एकदम जान जिया कि गर्दा मचल बा यही गाना पर। कौन गाना? मार जाने ट्रक में ट्रैक्टर में एक ही रेलले बनस गाना। कौन गाना जी? कैसे आवत त अरे है कैसे त भइल बा हो
पतरी कमर भइल बा कटहर कैसे त भइल बा आ छोड़ चल हम गाना सुनाओ तनी गाई गाई हेर अरे हेरा तनी जी गाना कोनो गाई अरे रूपवा से भइनी कुरूपवा ये सैया रहनी बड़ा क्यूट पहिले कितना अच्छा अरे गाना हाँ बगाओ जी ना। अरे गाई ना रहुआ केकरो गाई हो अरे कौन दुनी कमर वाला कहत रहनी है धके कमरिया हरियर सड़िया खींचली हले राजा जी धके कमरिया हरियर सड़िया खींचली हले राजा जी ओही रे जगहिया दाते काट दिहले राजा जी अये राम कैसा लागत ई गाना अरे कौन है नो जी का हो गइल के सुनाओ तुमने के मेहरारू बनी जमान ली तू कहबू ना कि हमरो सास कैसन कैसन गाना गावत अरे हमर मन खुश हो जाला रोने के पता एगो दुगो और सुनाइती मम्मी जी एगो दुगो और कौन अन- सुने ना कनी नचबू का हम गाना गाइन तो अरे रउआ गा दिया हम ना नाचैसन हो सकता हम गावत तू नाच खूब ताली बजा बजा के एकदम लहरदार एकदम गाइन देखे हम कैसे नाचत चल उठा उठा नाच अरे रउआ गाइन तो